जाना किनारे के ओरी आके रास्ता खोजे लगले। बाकिर जंगल के अलावा कवनो रास्ता ना लौकत रहे। आ इहो लौकत बा कि कैसे जब उनकर नाव बहत घरी कवनो दूसरा छोर पर पहुंच गयल रहे। उ लोग के इहो पता ना रहे कि आगे का होखे वाला बा। यहाँ कवनो उपाय नइखे लौकत। अजीम के बा लाबा बतावे लागल, चली और दिशा में टहलल जा। लाबा आगे बढ़त कहले। दोनों मोबाइल लाइट के मदद से आगे बढ़ल जाड़ा धीरे धीरे बढ़त जात रहे। कुछ देर चलला के बाद उनका एगो खुरदुरा सड़क देखाई देलस। उनकर चेहरा पर एगो हल्का खुशी लौकल। दोनों जाना ओही रास्ता से चल गईले। उ तो कुछ दूरी पर तय कैले रहले कि जब अचानक चिड़ै-चुरुंग के फड़फड़ाहट सुनाई पड़ल त लाबा डेरा गई। डर मत, ई त चिड़ै हा, अजीम मुस्कुरा के कहले। दोनों जाना बिना कवनो संकोच के आगे बढ़ गईले। तनी औरी चलला के बाद दूर से आग जरत देखलस। समझ गई कि उस सही जगह पर आ गईल बाड़े। ओ आग का और लम्हर डेग बढ़ले। ओहिजा पहुंच के देखलस कि सराय एकदम सुनसान लागत बा। उ आग के लगे बैठ के हाथ मिलावे लागल। सराय के दरवाजा बंद रहे लेकिन भीतर कुछ के रोशनी जरत रहे। रौरा बैठ के देखी कि भीतर केहू बा कि ना। ई कहत अजीम द्वार के ओर चल गईले। लाबा ओहिजे बैठल रहले। उनकर पूरा फोकस हाथ मिलावे पर रहे। वो लोग शायद बीच जंगल में अकेले रहले। रात के लगभग 2 बजे हो गईल रहे। धुंध औरी जाड़ा बढ़ल जात रहे। लाबा चुपचाप हाथ मिलावत रहली कि अचानक उनका ठीक पीछे केहू के चलत आवाज आई। वो पहला सांचा बनवले, शायद यह उनुकर भ्रम बा। लेकिन धीरे धीरे उनुका सोझा केहू के परछाई आ गई। गर्दन हल्का घुमा के देखलस की परछाई असल में इंसान के रहे। वो झटका मार के पीछे मुड़ के देखलस त पीछे केहू ना रहे। वो बहुते डेरा गईली। आ हामफत अजीम का लगे भाग गईली। चेहरा पर एक तरह के डर देख के वो डेरा गईल रहले। का भइल, काहे इतना हामफत बाड़ू? अजीम पूछ ले। अभी हमरा लागल कि केहू हमरा पीछे खड़ा बा। लेबा आपन सांस रोकत कहली, अरे कुछ ना, उ कोहरा इतना गिर रहल बा, एही से रौरा महसूस भइल हुई। बस हमरा लागल कि केहू भीतर बा। बाकिर हर जगह देखनी, भीतर केहू नइखे। एगो चिड़ै भी ना, अजीम जवाब देले। दोनों जने बतियावत रहले त अचानक एगो औरत ओ लोग से दूर खड़ा लौकल। वो आग के लगे चुपचाप खड़ा रहली। एक पल खातिर अजीम तनी स्तब्ध हो गईले। फिर वो ढाली कि शायद यहाँ के देखभाल करे वाली होखी है। राउर परिचय? का तू यहाँ रहत बाड़ू? अजीम ओकरा से जोरदार आवाज में पूछ ले। जब वो जवाब ना देले त अजीम फेरू कहले, का हमनी के आज रात खातिर यहाँ कमरा मिल सकेला? अब की बेर बिना जवाब देहले वो धीरे धीरे डेग लगा के उनुका और बढ़े लगली। वो राजस्थानी ड्रेस पहनले रहली। अवूरी पूरा तरीका से घूंघट से चेहरा ढक ले रहली। वो चुपचाप आके ठीक ओ लोग के सामने खड़ा होके कहली, रउआ लोग अंदर आ जा, हम रउआ लोग के कमरा देखा दे। ई कहत वो भीतर चल गईली। लाबा चुपचाप ठहाका मार देले। अजीम से चिपक के खड़ा बा, जैसे जैसे अजीम उनका पीछे पीछे चलत गई। लाबा भी चिपक के उनका पीछे पीछे चलत गई। तीनों लोग घुस गईले। यहाँ तू अकेले रह? अजीम उनका से पूछ ले। हम यहाँ बरिसन से अकेले बानी। महिला बिना देखले सीधा चलत कहली, ये जगह इतना बर्बाद काहे लागत बा? अजीम फेरू पूछ ले। हम यहाँ बरिसन से अकेले बानी। महिला बिना देखले सीधा चलत कहली।
ई जगह इतना बर्बाद काहे लागत बा? अजीम फेरू पूछ ले। उहे तहार कमरा हा महिला एगो कमरा के दरवाजा देखावे के इशारा कैली अहुरी वहां से चल गई। बहुत अजीब मेहरारू बा लाबा कहले। दोनों जाना कमरा में घुस गईले। कमरा के हालत देख के ऊ सोच में आ गईलन की सारण कैसन बा। कमरा में बिछौना आ रजाई छोड़ के कुछ हो नहीं थे। दोनों जाना बहुत थक गईल रहले। ऐसे बिना समय के ऊ तुरंत पलंग पर गिर गईले। लेट के नींद आ गईल त ओकरा कुछ हो पता ना चलल। मौसम धीरे धीरे ठंडा होके लागल रहे। ऐसन हालत में लबा के आँख खुल्ला के कुछ देर बाद उनका औरी जाड़ा लागत रहे। सामने से दरवाजा खुलल रहे। आ कमरा में ठंडा हवा बहुत तेजी से आवत रहे। वो दरवाजा बंद करे खातिर आगे बढ़ली। हवा बहुत तेज बहत रहे, लेकिन बादल शायद आसमान से दूर हो गईल रहे काहे कि अब पहले से ज्यादा रोशनी रहे। दरवाजा बंद करके फिर बिछौना के ओर बढ़ली। घुमत घुमत एगो अजीब आवाज सुनाई पड़ल, जैसे कवनो गाना गावे के। वो मुड़ के फेरू दरवाजा खोली आ कान से एने सुने लगली। उनकर सोच ठीक रहे, शायद केहू गाना गावत रहे। भीतर वो कमरा के दरवाजा ऐसे बंद करके ओ आवाज का ओर बढ़ गईलन। आवाज औरी नजदीक आवत जात रहे, जैसे जैसे वो आगे बढ़त गईली। अब उनका साफ साफ सुनाई देत रहे कि केहू भी गावत गावत बा। ऊ झुक गईलन। ओ आवाज का ओर बढ़त रही। ऊपर जाए खातिर सीधी रहे, जेकर आवाज शायद पिछला कमरा से आवत रहे। वो चुपचाप सीढ़ी के पीछे वाला कमरा के लगे पहुंचली। कमरा के दरवाजा बहुत बड़ रहे, जवना से साफ रहे कि कमरा भी बहुत बड़ हुई। उ द्वार बा बिना हाथ लगवले उ कमरा के दूसरा ओर चल गईली, ताकि उ एगो खिड़की आदि से देख सकस कि भीतर के बाद दूर से एगो खिड़की देखली त चुपचाप उनका लगे पहुंचली। उ बहुत ध्यान से भीतर देख ले। भीतर के नजारा देख के उनकर इंद्रिय उड़ गई। उ देख ले रहले। उहे मेहरारू हवा में झूलत एगो नाच गावत दिया। यहाँ जे आई उमर जाई, यहाँ जे आई उमर जाई, हा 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 हा। महिला नाचत नाचत बतियावत रहे। ओकरा के देख के लाबा के बुझाइल कि उ मेहरारू ना बलुक चुड़ैल है। डर से उ दोनों हाथ से मुंह बंद कैले। फिर जमीन के ओर देखले त देखले कि फर्श पर खून से लथपथ बहुत लाश पड़ल रहे। उ बहुत देरा गईली। डर से उनकर लोर बहे लागल। उनका समझ में ना आवत रहे कि का हो रहल बा। तब उनका अजीम के बारे में सोचे के पड़ल, जेकरा के वो अकेले छोड़ देले रहली। वो आपन लोर पोंछ ली। दोनों हाथ से मुंह दबा के बिना उठले सीढ़ी से रेंगत चढ़ गईली। वहां पहुंचला के बाद वो खड़ा होके कमरा के ओर बढ़ली। कोठरी के दरवाजा खोलते ही गाना के आवाज आवे बंद हो गई। वो तुरंत अजीम के लगे जाके इशारा से ओकरा के जगवली। अहुरी चुप रहे के कह के कमरा से बहरी ले आईली। वो तुरंत अजीम के सब कुछ बतवले। आ ओकरा के लेके सीढ़ी के पीछे लुका गए। कुछ देर बाद हवा में झूलत उ मेहरारू ओकरा बहुत नजदीक से गुजर गई। ओकरा के ऐसन हवा में बहत देख के अजीम भी लाबा के बात पर विश्वास कैले। उ सीधे ओही कमरा के ओर जात रहली जहां उ लोग रहत रहे। ई सब देख के दोनों जाना के गला सूख गई रहे। उ लोग चुपचाप ओहिजा मुंह बंद करके बैठल रहे। शायद ओ लोग के मालूम रहे कि शैतान